ॐ तद्ब्रह्मा ॐ तद्वायुः ॐ तदात्मा ॐ तत्सत्यम् ॐ तत्सर्वम् ॐ तत्पुरोर्नमः। अन्तश्चरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वं इन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं तादापापज्योतिरसोऽमृतं ब्रह्मभूर्भुवस्सुवरोम्। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं वैराज्यं पारमेष्ट्यं राज्यं महाराज्यं आधिपत्यमयं समन्तापर्यायी स्यात्। सार्वभौम सार्वायुषः अन्धाता परार्धात् पृथिवै समुद्रपर्यन्ताया एकराणि तदस्येष श्लोका भवति। मरुतः परमेष्टरो मरुतस्य वसन्महे अवीक्षितस्य काम्येऽप्येति स्वदेवा सभासतः इति अद्वैतं विष्णवे चिरुं निर्वपतिः। यज्ञो वै विष्णुः यज्ञ एवान्ततप्रतिष्ठति स्तोत्रं जाहोति विष्णवे स्वाहा यज्ञाय स्वाहा प्रतिष्ठाय स्वाहेति। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। महादेवे च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात्। ईशानां सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्म शिवो मे अस्तु सदाशिवम्।